शक्ति हमी कर जे मिटल रहे, जेकर आज उस आदि शक्ति के जगाए के लिए, उस शक्ति के पावे के लिए आज हमी के महान धर्मेश मन आज हमी के उपास करेले सबको बेटी के दे हैं। उकर आज हमें विधिवत पूजा पाठ, विनती प्रार्थना करके, माथा टेक के, यहाँ से डाड़ी से जल उठाए के, और इस डाड़ी में इतना सच्चाई शक्ति है कि इस डाड़ी में आज हमें जे भी मांगबाई, जे भी माथा टेकबाई, आज जे भी बेटा बेटी के सुख शांति चैन अमन रोजी रोजगार नहीं खुलत है और कोई भी बेटा बेटी के घर में आंगन सुनसान होत है, आज किसी भी प्रकार के आज हमें के मुद्दा है, सरना में, डाड़ी में, अखड़ा में हमें के हर पुकार, हर समाधान आज चला धर्मेश करत हैं। और हमें के विधिवत पहा द्वारा आज इस पूजा पाठ के शुरू करल जाता है। और आज इस बेटा बेटी कर जे भी आज उपवास मिल है, उस उपवास के आज पूर्ण रूप से सफल हो और आज इस गांव कर ग्राम सदमा सरना स्थल कर गांव कर बेटा बेटी मन के तहे दिल से धन्यवाद देवत ही। और आज इस गांव में भी आवल मेहमान मन, धर्म भाई बहन मन के सबके तहे दिल से जोहार जय धर्म करत ही कि आज तोहरे मन इस पावन घड़ी में आज आला है। और आज भी बहुत अच्छा अच्छा चला धर्मेश सिंह होगा हमें के रास्ता बताई, उपाय बताई। और इसी तरह हमें कर जितने भी शक्ति लुप्त होवल है, वो धीरे धीरे जागत है। और इसी तरह हम करके आज 5 साल, 7 साल, 10 साल करते, 15 साल करते करते आज हम कर शक्ति जागत है। और आज हम कर इसी तरह गंवाट के शक्ति नहीं जागल रहे, इसी तरह पुरखा के शक्ति नहीं जागल रहे, इसी तरह हम कर बाबा धर्मेश सिंह मोगा के अस्पताल के शक्ति लुप्त होवल रहे, इसी तरह हम के माँ धरती माँ सरनामा चला पचू गंवाट पुरखा में कर शक्ति लुप्त होवल रहे। और आज हम कर ये रास्ता मिलना पूजा के माध्यम से, अनादिक माध्यम से, विनती प्रार्थना के माध्यम से। और आज हमें कर गांव गांव में, टोला टोला में, राज राज में आज इस धर्म के पुनः जन्म होलक और करत है। और हमिन के इस रास्ता में आए के पुनः अब कहीं भटके के नखे, कहीं भी भटके के नखे। एकदम किसी भी प्रकार की कोई भी दिक्कत परेशानी हो, अपन धर्म करम, अपन समाज कर जे पहान पैन भरा पटवार है, उकर से हर पल हर क्षण तोहरे मन रास्ता लेवा कि आज ऐसन दिक्कत हो, ऐसन मुसीबत हो, कैसे का करबो। तुहन के पूजा पाठ करा, तुहन के समझ में नहीं आवत हो का करबो बाबा, आज अगर हमार घर में इस तरह के संकट हो, दिक्कत हो, परेशानी हो, तुहन पूजा करा। तुहन पूजा करते करते तुहन के रास्ता खुद ही खुलतो और तुहन कर घर में सुख शांति चैन मन आज आता। आज ये हम विश्वास के तौर पे हम दावे के साथ कहा थी, चूँकि हम कर चुकले ही, हम भी इस घर में, इस समाज में जन्म ले ली और आज इस घर में जे भी रहत रही इस दुनिया में और संकट और दिक्कत आते रहलक, लेकिन हम इनकर गाँव माई हर संकट और दिक्कत के दूर करते गलक। इसलिए हम इनके अटूट विश्वास के एकदम कायम रखे खाए और चला धर्मेश के विश्वास का भी नहीं तोड़े खाए। इतना ही कहते हैं पुनः अब तोहरे मन के सबके चला धर्मेश के और सिंह धर्मेश के अब जय धर्मेश कहती और अनादि करे जाती। जय धर्मेश।